जोहार, जय छत्तीसगढ़। पिक्चर देखे पहुंचे भैया, कैसे लगिस सर आप लोगों का? अब बहुत बहुत सही बनाया है हमारे भैया। एक मिनट, एक मिनट, छत्तीसगढ़ी में आप मन गोठियाए के कोशिश करो, हमन भी छत्तीसगढ़ी में बात करत हन, आप मन भी छत्तीसगढ़िया हो। अजीत। एक बार फिर से बोलो, नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़। नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़। आज जो बिरनपुर बनिस, बिरनपुर फाइल्स जो पिक्चर बनाए गए हैं हमार भैया हेमलाल चतुर्वेदी द्वारा, बहुत सच्ची घटना पे सच्चाई ला बताए गए, जो हकीकत में जो होए बिरनपुर में, वही ला ये फिल्म के माध्यम से दर्शाए गए हैं। और यह जरूर पूरा छत्तीसगढ़ के जनता ला जरूर पसंद आही, क्योंकि बहुत सच्ची घटना जो हकीकत में जो होए रहिस हे, तेन ला बहुत भैया हमार चतुर्वेदी, हेमराज चतुर्वेदी, पूरा टीम ला मैं बहुत बहुत बधाई देता हूँ। बहुत सही तरीके से जो बिरनपुर the file जो पिक्चर बना है, बहुत अच्छा बनाया गया। फिल्म में दिखाया गया है कि ईश्वर साहू ला विधायक बनावा, तब ओकर लइका ला न्याय मिल पाए करके। अभी विधायक बन चुके हो, का विधायक बने के बाद आप लोग के लइका ला न्याय मिल चुके है? अभी तो कोर्ट में प्रकरण है, कोर्ट में चलत हे, सीबीआई जांच चलत हे, लेकिन निश्चित जरूर मोला न्याय मिलही, मोर बच्चे के हत्यारा ले जरूर सजा मिलही। का फिल्म बनाए बर हेमलाल चतुर्वेदी ला पैसा फंडिंग करे रहिस हे बीजेपी ह या आप मन पूरा करे रहिस? देखो, मैं तो गरीब आदमी हूँ, मैं तो कुछ जानबे नहीं करा भैया। मोर पास आए रहिस हे कि भैया बिरनपुर पिक्चर बनाबो, तो मैं साफ कह रहा हूँ कि पिक्चर बनाओ, लेकिन सही जो हकीकत है ओला बनाना। मोर लड़का के छवि खराब नहीं होना चाहिए, जो सच्चाई है उसी ला दर्शाना, ये बस मैं बोले रहा हूँ। बाकी फिल्म में पूरा सच्चाई जो घटना वो दिखाई गई। हाँ, जरूर। और कुछ कुछ कड़ी कमी है, लेकिन जरूर जो सच्चाई है उसी ला दर्शाए गए, उसी ला बनाए गए। मैं बहुत बहुत बधाई देता हूँ भैया हेमलाल चतुर्वेदी ला और पूरा टीम ला, जितना भी अभिनय करे, एला भी बहुत बहुत बधाई देता हूँ। और पूरा प्रदेश के जनता से आह्वान करता हूँ कि जरूर एक बार ये फिल्म बिरनपुर the file film जरूर देखिए। बेमेतरा में घोषणा कर रहे हो कि फिल्म लगाबो, इससे अभी तक नहीं लगवाए, क्या बोलोगे? भैया, हम घोषणा नहीं करे हैं, अब वो भैया निर्माता निर्देशक जानी, लेकिन मैं बात करे हूँ थिएटर वाले के मालिक से, तो बोले जो धुरंधर पिक्चर उनके कुछ एग्रीमेंट रहते हैं, तो एग्रीमेंट है, एग्रीमेंट उनके पूरा होने के बाद में ये जरूर, ये बिरनपुर फाइल जरूर लगाही। जी, फिल्म लेकर के जैसे कि आने वाला समय में मंत्री विधायक के और तैयारी करत हो का, जैसे फिल्म हाईलाइट हो जाही और बेटा ल दिखाही तो फिर मंत्री बना दिही? नहीं, ऐसे कोई बात नहीं भैया। मैं तो जानता हूँ कि मैं तो इतना कहना चाहूँ, मैं तो कभी विधायक भी नहीं सोच रहे हूँ, लेकिन भारतीय जनता पार्टी है जो एक गरीब मजदूर के बेटा ला टिकट भी दिस और यहाँ तक भी ला इस समय तो प्रणाम करता हूँ। लेकिन मैं तो यही चाहूँ कि भारतीय जनता पार्टी परिवार से जुड़े हम एक सिपाही की तरह, मैं अपन आप ला विधायक भी नहीं माना, भारतीय जनता पार्टी के एक सिपाही की तरह काम करता हूँ। आगे पार्टी और भगवान की। फिल्म बनिस हे का आप मन के बेटा ला न्याय मिल? ऐसे नहीं है, फिल्म बनना नहीं बनना अलग बात है। जो प्रकरण है वो तो कोर्ट में चलत हे, ऊपर से सीबीआई जांच चलत हे। जरूर मोला न्याय मिलही और मोर बेटा ला जरूर न्याय मिलही। इसमें वो न्याय से ये फिल्म के कुछ लेन देन नहीं है। फिल्म तो जो सच्ची घटना में निर्माता निर्देशक द्वारा बनाए गए हैं, वो तो अलग है, लेकिन हमारे जो कोर्ट में चलत हे, सीबीआई जांच चलत हे, जरूर मोला निश्चित न्याय मिलही। का बिरनपुर में अभी सामान्य स्थिति है, पहली जैसी तो नहीं है? नहीं, अभी सामान्य स्थिति है। माध्यम से का पूरा जतका भी पीड़ित है, ओमन ला न्याय मिले कि नहीं मिले अभी तक? हाँ, तो और हमारे हिंदू पक्ष के जो लड़के लोग गए थे आगजनी में, उनको सबको न्याय मिल गया, कोर्ट ने बाइज्जत बरी कर दिया। आप मन के बेटा के पिक्चर, तो आप मन का कुछ कहा आने वाले समय में पब्लिक को दिखाए पिक्चर ला? हाँ, जरूर, मैं तो पूरा प्रदेश के जनता से कहना चाहूँ, जो सच्ची है, जो हकीकत में जो होए बिरनपुर में, ओला अपन अभिनय के माध्यम से दर्शाए गए हैं। तो मैं जरूर पूरा प्रदेश के जनता से कहना चाहूँ कि एक बार जरूर ये बिरनपुर फाइल पिक्चर जरूर देखें। जी, आप आ जाओ। अभी, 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 सर, एक मिनट, सर। मैडम से, मैडम से, मैडम, वर्तमान में भैया, अभी आप सद्भावना व्यक्त करत हो, जनता ला का बताना चाहते हो आप? धार्मिक सद्भावना के लिए। हाँ, जरूर पिक्चर देख के ये जरूर एक बार पिक्चर देखें, ताकि पिक्चर देख के लोगों के मन में अपने धर्म के प्रति, अपने परिवार के प्रति, अपने क्षेत्र के जनता के प्रति एक अच्छा सोच मिली। मतलब, धार्मिक सद्भावना के प्रति आप जनता ला का संदेश देना चाहते हो? हाँ, ये जो पिक्चर देख के छत्तीसगढ़ की समझ में आ जाए, अपन धार्मिक और हमारी संस्कृति, हमारा रहन सहन, अपनी परिवार, इसमें सभी चीज दर्शाए गए हैं। तो निश्चित मैं भैया हेमलाल चतुर्वेदी जी को मैं बहुत बहुत बधाई देता हूँ और पूरे टीम ला बधाई देता हूँ। सर, इतना दिन के बाद आज ये फिल्म के माध्यम से फिर वो पल आपको याद आ गया। इतना दिन के बाद वो फिर से फिल्म के